चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और बेल आइकन घंटी को दबा दीजिए। तो चलिए करते हैं वीडियो को स्टार्ट। सब आदमी हाथ उठा के गोड़ जे लेना कि घमंड कोई आदमी मत करना। हाथ उठाना त अपना दिल में कोनो बढ़िया बात सोच के गोर जिरना पहले कह दे तनी। मितवा हम हमारे हम हवा उठा लो हाथ। हाथ उठा के सब आदमी गोर जिर लेना, हाथ कट के नीचे ना गिर जाएगा। मानने वाला हाथ उठाएगा, जो माई बाप के कदर ना कैले हुई तो भगवान के कदर मत करिएगा। यही मेरा गुरु है। सब आदमी गोर जिर लो। ई बाबा के बगल में एगो लड़की बैठल बिया, कहबे इनकर बेटी हिया ना भैया, इनकर बहिन ना हिया, ई लड़की हिया दूसर जात के। ई लड़की के दोनों हाथ में कोरी फूटल, यही बाबा है। ई लड़की के दोनों हाथ सही किए हैं। सब आदमी देख लो। और यही बाबा एगो सामान और देले बारन। कहबा भैया कहाँ बा, एजे ना देखेबा, हम सब आदमी के देखाई ला, सब आदमी देखाई कटोरा में बा। अब आदमी का कही डिब्बा में का कुछ ना, ई बाबा के दरबार के ई माटी है। कहबै मटिया ना देखेबा, ई मटिया सब कोई के देखाई कि मटिया में गुण फायदा मिली 101। कबो कहानी है? 101। कहबो उतना बतीबा समय नहीं खे, हम केवल एकर गुण केवल जे 3 गो बताइम को गो देख लेन कर ध्यान। कगो कहानी है? 3 गो। 3 गो याद के ले रिया। ताली मारा सांप निकाली बाहर। ला देख ले, ले बतानी हाथ खोलवा दिया। हाथ खोल दे बाबू। आ हमरा हाथ पर तनी ध्यान द। छू है का है? हाथ हाथ ना भैया, सांप है। देख लिया जा कि लड़का पूरा के सही के सांप बना देले बा। एक आदमी ताली ना, सब कोई ताली बजी है। कब जब सही के सांप देखिए तो आ ना ताली बजी बजा, हम ताली बजा दे तो बाद में बुरा मत होइया जा। बजाओ ताली जोर से। अरे ताली तो बजाओ कि करके बजाओ। ताली मारो जोर से। क्या करिए बजी वाह। थोड़ा हिंदू भाई हो, थोड़ा मिलके बोल दो शंकर भगवान की। कभी मिलके बोलो भैया बहन लोग, हमारे हाथ में का देखे हो? पूरा घर देखे हो कि आधा? आए? तो बोलो पूरा निकाल के दिखा दे कि गायब कर दे। पूरा निकाल के दिखा। ताली मारो पूरा निकालेंगे तो। हाँ तो बोल 600। अरे मजा ही कब जब दोनों सांप निकाल के जब इनकर गला में लेपटो तब मजा आई तो। अभी इसका लम्बर बाकी है, घबराओ मां। बवाल। हम जाता नहीं घर है, आए? भूख लगल बा। बैठल रहा। हमें खा के आ जा मर दे। लगी एक्टिंग मेन मेन टाइम पर तो बनाएंगे ना। आओ ये सांप। तनिया बात के जवाब दे बहन है दीदी, तनिया बात के जवाब दो। 5 मिनट के समय देम, ज्यादा ना। अच्छा। आ 5 मिनट में तारा बोले के बाद। अच्छा लो भैया, लो भैया। ताली मारो, पानी आ गई। फिर चल। तनी अब जवाब दो। अच्छा तनी बैठ जो लड़की तीनों। हम एकर कगो गुण कहानियां बतावे के? 3 गो। आए? 3 गो। और बेटा जी है। तब बोला एकर 3 गुण बता दी कि रहे दी? बता दा। तला सुन ले जा भैया बहन लोग, भाई ठंडा दिमाग करवा जाता बता के जाई। आ का बताइम? ला सुन ला, तार गांव के विषय में बताई। हम सबसे पूछम, तनी जोर से बोलिया जा भैया। एकरा में 3 गो फायदा मिली। कहबै कौची में काम करी? तला एकर पहले नियम सुना जा कि हम एगो बात पूछम, तनी जोर से बोला जा। है लड़का के उड़ा के बोला, है सांप बनल है कि ना बनल है? भगवान बोले के ताकत दे। वो लड़का चाहे अमीर के हो चाहे गरीब के। हे दोस्त, तुम्हारे घर में बेटा है, बेटी है, नाती है, पोता है, भाई है, भतीजा है, तोरा दुआर पर खेलता। तारा गांव में 2 आदमी के देखल ना गई। कहबा 2 आदमी कौन? तो मर्द में ओझा ना तो औरत में डाइन। क्या भाई लोग गलत बोले हैं? सुन ला है, डाइन के बान का डाइन मारे के मार दी कि छोड़ावे के हाल ना जाने। हे दोस्त, उ डाइनिया का करी? तार सुंदर लड़का गोदी में देख ली, है नजरिया पर बैठा ली। वो बैठा के का करी? वो अपने घर में जाई, अपना घरवा से का ली है? इतना माटी उठा ली भैया, अपना अचरा से तोप ली। आ लेके कहाँ जाई? तार लइकन के लगे अगल बगल ताकी कोई आदमी ना लौकी, है मटिया निकाल के तोहर लइका के दहिया पर फेंक दी। फेंके से का होला? तोहार लइका नजरिया जाला, बोले ऐसन होला कि ना होला? ए भैया तोहार लइका नजरिया गेल बा, हई माई बहन के दूध पिएला, उल्टी मुंह में छाट कर देला, इतना नोट लगैला, तार लइका सही ना भइल, पढ़े भेजत रहा, लिखे के छो तो लिख देता 9, हई सबक के भुला गइल। आज अपना लइका के सही कर, कहबो कैसे? ला हई बाबा के नाम, आज अपना घर से एक गिलास ले लो पानी। का कहनी हा? पानी एक ए दोस्त, एक गिलास पानी ल, उ पानी के फेंका मत, वही पानी में हई बाबा के दवा उठा ला, हई बाबा के नाम लेके एके 7 हाली धो द। को हाली कहनी हा? 7 हाली। 7 हाली धोव, एके बाहर निकाल, पानी बची फेंका मत, उ लइका के पानी पिया द, 1 घंटा के गाला में बहान द, तो हर लइका शेर के जैसे नाम पर आ माँ दुर्गा के नाम पर बोला अगरबत्ती बरी की ना बरी? मिलके बोलो बजरंग बली की जय। नंबर 1 फायदा ला, एकर दूसर फायदा सुना। आओ ए सांप, उधर ही रहिए रे बाबू। तनी एगो बात के जवाब द। अच्छा हम सबसे पूछम, का पूछम? सबके देहिया पर बा, कहबा हमर देहिया पर का बा? तला सुनला का बा। हम सबसे पूछम, मालूम होई तो बता दिया जा। 9 गरह 12 रस, एगो गरह खतरनाक होला, ओके कौन गरह कहेला जा? शनि ग्रह। सही कहला भैया, शनि। ए आदमी लोग का बतियाते हैं कि शनि हमरा पर नहीं थे गलत, शनि तो सब पर है, शनि तो मेरे पर भी है, कि फर्क कितने है, किसी पर कम है तो किसी पर ए दो, जब पर शनि ज्यादा है ओकर 3 काम के वादा है। हई हाथ से कमाओगे, हई हाथ से बर्बाद, कमाइबा 200, खर्चा होगा 400, तुम्हारे घर में बचत नहीं मिलेगा। जब शनि मुड़ी पर चढ़ जाई ना तो भाई भाई में जुदा, बाप बेटा में खिलाफ, कहबा है ने उ जाता है ने, तार कहला में नहीं खे। आज अपना शनि के सही करा, कहबा कैसे? आज एगो पीपर के पत्ता लेला। का कहनी हा? पीपर के पत्ता। ए दोस्त, एगो पीपर के पत्ता ला, अपना हाथ पर रख, आ 2 सामान और ल। कहबा 2 सामान का ले? थोड़ा से लेला गाय के घी। का कहनी है? गाय के घी। आ एगो चीज और ल, कहबा का? जो माई बहन लोग अपने मांग में जो लाल लगाते हैं ओके हमनी के का कहे नहीं जा? सिंदूर। सिंदूर घिवा पीपर के पत्ता पर रख द, हई पथलवा से भैया उ सिंदूर घिवा मिला द, मिलाउते कहाँ जी हा? पीपर के लग गए 7 गो टीका पीपर लगे द, आ 2 गो टीका अपना मुड़ी पर, तो 7 आ 2 कगो होला? 9 गरह का सताएगा दोस्त, बिगड़ा काम के बनाएगा, तुम्हारा शनि के साथ रखेगा। 2 हाथ के ताली बजाइए, सांप निकाले बाहर। जा, किसको बोल रही हो? जा जाओ अब। अरे तो खिसियात का मन जाए वाला टाइम जल्द जाए ना, जा। मंत्र वाला पढ़ ले। हाँ तो जा, जाए टाइम जा, ताली मारिए। तो हम इतना आदमी से पूछम, ठीक है। औरत मर्द लड़की लड़का बूढ़ा जवान के बोला ही कान ना बहेला? हां बहेला। कहो भैया लोग ना बोलबा? बहेला। ए भैया सुना, हम चिल्ला के कहता नहीं, तारा टोला में कोई के कान बहता, दवाई करके हार गईला, इतना नोट लगैला, तार कान ना बंद भइल, आज बंद करा। कहबा कैसे? दवाई तारा घर में बा कि जानकारी ना। एगो कच्चा नींबू मंगाला। का कहनी है? कच्चा नींबू। जब नींबू के काटे नहीं जा, आ जब ओके गारे नहीं जा, तो मन से का जिरेला भैया लोग? रसवा के मत फेंका, एगो बर्तन में रोकला, पानी नीमक मत डली है, खाली नींबू के रस ली है, वही रसवा में कनवा साफ कर द, हेके बाहर निकाल के रख द, उहे रसवा बच गई, 2 ठोप दोनों कान में डाला, तार कान के सोतिल बहल बंद। लिहा जा भगवान के नाम, तीनों बात हमार खत्म। हमार बात समझ में आ गई तो अपना मुड़ी में बैठा लिहा जा। ला ही लइका वाला और टायर वाला दोनों सांप देखा जा। निकाली ना? निकाल दो। आए निकालो। उनके बार फेंक लिया। लास्ट यही बात पूछम, अच्छा अच्छा, रात चाहे दिन, हां खेत खलिहान में आदमी जाला, हाथ में लाठी नहीं खे, गोर में चप्पल नहीं खे, कैसन सांप चाहे कैसन को सांप लात के नीचे पड़ी तो बोला भाई लोग का करी? नहीं बोलो जोर से। गलत। अरे बाबा के का नाम है? एगो सांप ना 50 गो सांप है शरीर पर चढ़ जाई, है मुंह बंद ना काटी कब तक? जब तक ले बाबा के दोवा तोरा हाथ में रही, जब तक साबुत हम दे। तारा गांव के लड़का से दलाल दलाल के मारते हैं 2 लाठी, कसम त ना खाई, खड़ा हो जा, आवा ही जा दौड़ के, जल्दी जल्दी आवा। एगो पत्थर एगो दाना।